तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हरे बसंत रंगोली दुकान। ये देखो, बहुत ही सुंदर सुंदर नकाब। देखो यहाँ पे, देखो, ये देखो, ये जो आज कन बताऊ। बहुत सस्ता है हमार दुकान में, बहुत सस्ता वाले बेचथे ना मन हा। भाई, ये सिलेंडर वाले देखो, ये दे, ये गुलाल वाले सिलेंडर गुलाल है। हाँ, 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 हाँ। हाँ, ये भी सस्ता में मार्केट है। हाँ। सबसे सस्ता रेट में बेचथे ना मन हा। ये देखो, जैसे ये दे रंग हवा, ये 10 रुपया वाले रंग ये है। हाँ। 10 रुपया के। ये वाले हवा, देखो, ये पिचकारी हवा, 50 रुपया, 60 रुपया, 40 रुपया, 20 रुपया। बहुत ही सुंदर और बहुत ही बढ़िया, यहाँ पे देख सकते हो। और ये रुपया के है मार्केट के रेट, हमार मेरन 160 रुपया में। बहुत सुंदर। तो एक हेलो गाइस, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन आए हुए हैं ये झंडा चौक। यहाँ पे देख सकते हो बिजली ऑफिस के पास लोहारा नाका में। और यहाँ पे आप मन ला हमन खास और फेमस यहाँ पे रंगोली दुकान है संगवारी हो, रंग गुलाल वाले, पिचकारी वाले। तो ओला आप मन ला दिखाने वाला हन, काबर कि अभी चलत है होली, और होली में सबसे ज़्यादा होथे यही रंग गुलाल के यूज़। तो यहाँ पे बहुत ही बढ़िया प्रोडक्ट वाले रंग गुलाल मिलथे संगवारी हो, तो आप मन ला दिखाने वाला हन, तो बने रहना। तो चलो कोन पास हे आप मन ला लेके चलथन संगवारी हो, चलो फिर। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, जैसे कि ये सामने में जो मंदिर दिखत हे, वो हरे बिंदरवासिनी मंदिर, और वहाँ से ये देख सकते हो, ये हरे लोहारा नाका, लोहारा रोड, और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये हरे झंडा चौक, जहाँ पे आप मन ला हमन लेके आए हुए हैं। ये देख सकते हो, ये जो है झंडा चौक, और आगे में हवे संगवारी हो बिजली ऑफिस, यहाँ पे देख सकते हो। तो यहीं पे वो जगह है संगवारी हो, जहाँ पे आप मन ला लेके आए हुए हैं। तो चलो फिर आप मन बने रहना, और आप मन ला पूरा दुकान दिखाथन संगवारी हो यहाँ पास के। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हरे बसंत रंगोली दुकान, जहाँ पे आप मन ला बहुत ही सुंदर सुंदर गुलाल, रंग, पिचकारी और अनेक प्रकार के जो मेकअप के पूरा चेहरा में लगाए के नकाब वगैरह रथे और ये बाल वगैरह है संगवारी हो, आप मन देख सकते हो। ये सब चीज़ आप मन ला यहाँ पे बहुत ही कम दाम में मिलने वाला है। तो आप मन ला पूरा अंदर के सामान दिखाने वाला हन, तो चलो फिर आप मन बने रहना। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, मस्त मस्त यहाँ पे छोटे छोटे, ये देखो, लइका मन बर खिलौना वाले पिचकारी हवे। ये देखो, जैसे कि बंदूक स्टाइल में यहाँ पे देख सकते हो आप मन। और ये तरफ देख सकते हो संगवारी हो, पूरा रंग गुलाल जो हवे संगवारी हो, बिना केमिकल वाले। यहाँ पे देख सकते हो, बहुत ही बढ़िया खुशबूदार यहाँ पे आप मन ला रंग गुलाल मिलने वाला है। और ये देख सकते हो, बहुत ही बढ़िया बढ़िया बड़े बड़े साइज में आप मन ला पिचकारी मिलही, ये देख सकते हो। और ये आगे में देख सकते हो संगवारी हो, ये पूरा टोपी है, ये देखो मुखौटा वगैरह, आप मन ला यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया चीज मिलने वाला है। जैसे कि ये देख सकते हो आप मन, यहाँ पे देखो बहुत ही सुंदर सुंदर नकाब, और यहाँ पे जो बजाए के पोंगरी वगैरह है, ये देखो। और यहाँ पे देख सकते हो अउ नकाब वगैरह एक से एक के, ये देख सकते हो आप मन, बहुत ही डरावना लगत है संगवारी हो। यहाँ पे देखो, ये देखो। और ये दुकान के नाम हवे संगवारी हो बसंत रंगोली दुकान, जेन हवे अपन ये जो हवे संगवारी हो जो झंडा चौक, वहीं के जस्ट साइड में आप मन ला मिलही बिजली ऑफिस के बगल में। तो देख सकते हो यहाँ पे कलरफुल ड्रेस वगैरह भी मिलथे, होली वाले ड्रेस यहाँ पे देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे सामान हरे, ये देख सकते हो आप मन। और वहाँ पे आप मन अंदर में देख सकते हो हर प्रकार के महंगा से महंगा यहाँ पे प्रोडक्ट के सामान रखाए हुए, कलर जो है आप मन देख सकते हो अंदर पास। तो संगवारी हो, यहाँ देखो, ये जो आजकल होली में बहुत ज्यादा चलथे और बहुत ही बेहतरीन आवाज हवे, और आजकल के लड़का मन यही तुतरू ला बहुत ज्यादा लेथे संगवारी हो। आप मन देख सकते हो होली में एकरे ज्यादा डिमांड रथे, काबर कि जितना लड़का रहिथे गाड़ी में घूम घूम के यही ला बजात रथे। ये जो पोंगरी हरे, यहाँ पे देख सकते हो आप मन। और यहाँ देखो बहुत ही सुंदर अंकल जी तो जो दुकान वाले हवे, बहुत ही बढ़िया टोपी कलरफुल यहाँ पे देख सकते हो लगा के आए हुए हैं। और एकर रेट कतका है दादा, आप मन बताऊ? बहुत सस्ता है हमार दुकान में, बहुत सस्ता वाले बेचथन हमन हा। हाँ। हमें 20 साल हो गए यहाँ धंधा पानी करत। हाँ, हाँ। ग्राहक बहुत हवय मेरे ले, हमन सस्ता सस्ता में बेचथन, हम अच्छा क्वालिटी बेचथन हमन हा। अच्छा। हाँ, हर्बल वाले गुलाल बना, हाँ, हाँ। स्प्रे है, हाँ, हाँ। रंग गुलाल है, कोई ये तो मतलब इन्फेक्शन वाले सामान नहीं बेचन हमन, पुराना माल नहीं बेचन। हाँ, ऐसे हाँ। हवय, ये सिलेंडर वाले देखो, ये दे, ये गुलाल वाले सिलेंडर गुलाल है। हाँ, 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 हाँ। हाँ, ये भी सस्ता में मार्केट है। हाँ। सबसे सस्ता रेट में बेचथन हमन हा। ये देखो, जैसे ये दे रंग हवय, 10 रुपया वाले रंग ये है। हाँ। 10 रुपया के। ये वाले हवय, देखो, ये पिचकारी हवय, 50 रुपया, 60 रुपया, 40 रुपया, 20 रुपया तक के मिलही। अच्छा। सस्ता से सस्ता वाले सामान हवय हमारे। हाँ, हाँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत ही बेहतरीन तरीका से ये दुकान वाले दादा जो है, पूरा गेटअप आप मन ला दिखात हवय, जेन जेन सामान एकर दुकान में मिलथे, जैसे कि टोपी लगाए हुए है और ये जो कलरफुल बाल, और यहाँ देखो फरसा वाले पिचकारी, बहुत ही सुंदर और बहुत ही बढ़िया। यहाँ पे देख सकत हो, और ये देखो हथौड़ा, यहाँ पे देख सकत हो, बहुत ही नया नया यूनिक तरीका के पिचकारी आप मन ला यहाँ पे मिलही। और होली में बहुत ही नया तरीका के आप मन ला ये देख सकत हो संगवारी हो, पिचकारी वगैरह देखे ला मिलही। तो आप मन ज्यादा से ज्यादा और जल्दी यहाँ पे आके आप मन पूरा खरीदी कर सकत हो संगवारी हो। तो यहाँ देखो बहुत ही सुंदर, और ये जो है देख सकत हो बहुत ही बड़े एकदम बेहतरीन टाइप के, ये देखो। बंदूक वाले पिचकारी देखो। यहाँ देखो। ये बंदूक वाले पिचकारी। ये देख सकत हो, ये पूरा बंदूक के डिजाइन में है संगवारी हो, मिसाइल जैसे दिखत है, आप मन ला दिखत होही, बहुत ही बढ़िया। तो यहाँ पे आप मन ला बहुत ही अच्छा अच्छा नया नया डिजाइन के चीज आप मन ला देखे ल मिलही और लेहे ल मिलही संगवारी हो। तो आप मन आके यहाँ पे ले सकत हो। और ये जो छोटे छोटे पाइप वाले बलून। ये पाइप वाले बलून है, जेन ला पानी भर के खेलथे लइका मन, भर भर के एक दूसर के ऊपर मारथे, वही वाले ये जो है छोटे छोटे बलून। यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया सामान आप मन ला देखे ल मिलत हे। और ये देख सकत हो बहुत ही बढ़िया दुकान ह सजे हुए हे संगवारी हो, यहाँ पे देख सकत हो आप मन। तो यहाँ देखो बढ़िया नया नया प्रकार के यहाँ पे पेस्ट कलर मिलही आप मन ला। और ये देख सकत हो बहुत ही बड़े वाले यहाँ पे पिचकारी रखे हुए हे, यहाँ पे देख सकत हो आप मन, ये देखो। और एकर रेट कतका होही जी? ये हवय 300 के। 300। ये तो मार्केट में 500 मिलथे, लेकिन अच्छा। हमें 300 रुपया पे मिल जाए। वाह, तो बहुत ही सुंदर। यहाँ पे आप मन ला रेट के पता चलिस होही संगवारी हो, मार्केट में एकर रेट हवय 500 और यहाँ पे मिलही आप मन ला 300। तो बहुत ही कम रेट यहाँ पे आप मन ला मिलही। तो देख सकत हो आप मन, बहुत ही बढ़िया ये जो है दुकान वाले भैया जो सामान एक एक करके दिखात हे। और यहाँ पे देखो मस्त लइका मन बर तासा। अब आप ला 120 रुपया मिलही, हमार मेरा 90 रुपया, 100 रुपया मिल जाए। बहुत सुंदर। यहाँ पे देख सकत हो जो तासा आप मन ला 150 में मिलही, वो 90-100 रुपये में यहाँ पे मिलही संगवारी हो। हमारे तासा 200 रुपया के है मार्केट के रेट, हमार मेरा 160 रुपया में। बहुत सुंदर। तो 160 रुपये में यहाँ देख सकत हो, 200 के यहाँ पे 160 में, मतलब 40 रुपया आप मन ला फायदा मिलही संगवारी हो। तो यहाँ पे आप मन ज्यादा ही ज्यादा संख्या में आओ और जल्दी जल्दी सामान लाओ संगवारी हो। तो देख सकत हो बहुत ही सुंदर ये जो दुकान के नजारा है, यहाँ पे देख सकत हो आप मन। संगवारी हो, आप मन देख सकत हो अभी बहुत ही नया चीज यहाँ पे आए हुए है, सिलेंडर वाले, जो सिलेंडर में है ना, बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन ला मिलही। और यहाँ पे देख सकत हो रेट भी थोड़ा रीच है संगवारी हो, काबर की क्वालिटी भी वैसने रहिथे, खेले में मजा आही होली। तो ये हरे 1500 के और ये हरे 2000-2200 के संगवारी हो। तो आप मन देख सकत हो यहाँ पे बहुत ही सुंदर नया प्रोडक्ट यहाँ पे खेले बर आए हुए है। ए साल के होली में होली रंग मचाना है तो ये सिलेंडर वाले ला जरूर लेके जाना संगवारी। यहाँ देख सकत हो आप मन। और ये जो है कान के बाली, लड़का मन जैसे खास करके ज्यादा पहिनथे संगवारी हो, तो ये हरे मस्त कान के बाली हरे। संगवारी हो, देखे हो ना, आप मन ला मैं लेके आए रहे हों झंडा चौक, ये जो है लोहारा नाका के पास और बिजली ऑफिस के जस्ट बगल में ये जो बसंत रंगोली दुकान है संगवारी हो। तो यहाँ पे आप मन ला बहुत ही खास खास और बहुत ही सुंदर सुंदर आप मन ला पिचकारी दिखाएंव। और ये जो पीछे में देख सकत हो संगवारी हो, सिलेंडर वाले, ये जो नया बहुत ही बढ़िया तरीका में आए हुए है इस साल। तो बहुत ही ज्यादा अगर रंग मचाना है आप मन ला तो ये सिलेंडर वाले जरूर लेके जाना संगवारी हो। बहुत ही यूनिक और बहुत ही नया तरीका से है। और यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन ला कलर मिलही, बहुत ही बढ़िया बढ़िया पिचकारी और बाल और जो नकाब वगैरह है, हर चीज आप मन ला कम रेट में मिलही संगवारी हो। तो आप मन ला ये जगह कैसे लगिस और ये आप मन ला जितना भी दिखाएंव संगवारी हो तो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताना। और संगवारी हो, जो भी हमर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दियो। मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय, हैप्पी होली।